प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ सास के सुने लागथे। कइसे? ते सुनबे जानबे त तो सियानी करबे। एक झन उसने बहू रहिस हे, ओकर ददा बैद गे रहिस हे, दवाई बूटी दे, अउ चल दिस ओकर बेटी शादी होके, ओकर सास गारी दिस गा, अउ सास गारी दिस ते नी पटे, सिखोय बर गारी दे लाग। नी पटिस, गुस्सिया गे, ओ मइके आ गे, "बाबू कइसे? वो मोर सास के मारे मैं नी रह सकों गा।" त तोर घर वाला कहीं कथे, "नी कहा, हमर सास ह तपनी तपत।" त कइसे? "मोला दवाई दे, डारहूं त मरी जा।" उसने वाला दवाई दे के। त उसने कइसे करबे बेटी, एके दिन देबे अउ पी दिही, कहीं मर जाही, संदेह हो जाही आदमी। त कइसे? धीरे धीरे मरे वाला देत हों रे किहिस वो। 15 खुराक दिस ओकर ददा दवाई, अउ 15 खुराक दवाई दिस त एला अइनी गुस्सा होके मत देबे, निक नी खाही दवाई ला। त कइसे? अभी जाबे ना, सांझ के रांधबे त हाँस के पानी देबे, अउ हाँस के पानी देबे, एदे माँ खा कहि कबे त दवाई खाही बेटी, अइसे कि, अउ एक खुराक ला एक दिन देबे, 15 दिन के खुराक देत हों किहिस गा। अब बहू गिस गा, हाँ, दवाई नाने हों, दोखही मरबे कहा। अउ ओला हाँस के दिस पानी, एदे माँ, अई, मोर बहू बने हाँस के पानी देत या, मइके गिस होही तिहाँ समझाइन होही कहा। हाँ, बहू हाँस के पानी दिस तहन डोकरी बइठ गे खाए बर, ओ दवाई डार डार के दे गे। हाँ, छड़े हो। 13 दिन हो गे, त भाई, तबियत एके बरोबर थोरे रही। 13 खुराक खाइस तहन डोकरी सर्दी खांसी धर ली। खांसी मल्लर हो गे, बुखार आ गे, सियाना अवस्था। अइनी, अउ 13 दिन में अतका प्रेम से बने रहा, त कुची ल डोकरी उही दे दे रहा। ए दे बेटी, तुंहर घर, तुंहर दुआर। अइनी, तुमन खाव तीन जुआर खाई। हमला एक कांवरा से मतलब कहि दे दिस, बहू बने बने गोठियाइस त। अब प्रेम ह बढ़ गे 13 दिन में। अब दू खुराक बांचे रहा, डोकरी ल जर धर लिस गा। बहू के मन में प्रेम तो हो गे रहा सास के प्रति। अब भाई ते बने गोठियाबे त वहू बने गोठियाही। हर बात ल बेटी कहि के गोठियाइस, बहू के प्रेम बढ़ गे। 13 दिन में बुखार अइस नहीं, वो बहू छोकरी मइके आ गे भाग के। बाबू कइसे? दवाई दे रहेंव ते असर करत हे बेटी कहाथे। बाबू कइसे? ते दवाई दे रहे ते असर करत हे, 13 खुराक खवा डरे। अउ आज जर धर ले हे, त दू खुराक ल अउ खवा दे रे, मरी जही तोर सास ह कहाथे ओकर ददा ह। वो रो डारिस गा, वो बहू। बाबू कइसे? मोर सास अब्बड़ मया करथे गा मोला, झन मारतिस। त ते 13 खुराक ल खवा डारे बेटी, अउ दू खुराक अउ बांचे। अउ पर गे खटिया में, ते कहाँ बांचे? तीत मांगे। झन मरे वाला दवाई दे बाबू किहिस गा। हे नी? झन मरे वाला दवाई मांगथस रे। 15 खुराक अउ 13 खुराक ल खवा डारे हस अउ। अइसे किहिस गा। झन मरे गा, हमर अब्बड़ मया करथे हमर सास ह। वो चल दिही त हमर कोन बेटी कही हमला? अइसे किहिस ओकर ददा समझ गे बा। हे नी? ओकर सास सन में एकर महतारी अउ बेटी के प्रेम ह उद्भव हो। एक काम कर बेटी, कइसे? हे नी? वो दू खुराक बांचे तेला अउ खवा देबे रे, जी जही किहिस गा। ते कइसे गोठियाथस गा, मरे बर 15 खुराक दे रहे, तेल 13 खुराक ल खवा डारे, दू खुराक बांचे, अउ दू खुराक ल अउ खवाहूं त मरही नहीं। अरे नी मरे, ओला दे देबे, मैं कहाथंव। दू खुराक ल एके घांव दे देबे, हे नी, वो सर्दी खांसी हे, सब बने हो जाही। त ते मरे वाला दवाई दे। अरे नी देंव रे, वो हर्रा कस आय किहिस। सर्दी खांसी के दवाई हे नी, हर्रा ला, खांसी आथे त हर्रा ला पीस के खाथन नी। ती ए, तोला मरे के दवाई दूं बेटी, तोर जीवन ल थोरे बिगाड़हूं। कइसे? वो सर्दी खांसी के दवाई, वो दू खुराक ल एके घांव दे देबे, वो बुखार लगे, सर्दी खांसी ते मार देही, तोर सास बने हो जाही। अइसे किहिस त दई बाप से संस्कार बनथे। अब ददा ओला जहर दे दिस, जा दे देबे, मर जाही कतिस, त वो बेटी के जीवन बनतिस? नी बनतिस। त माता पिता से संस्कार बनथे। बेटा बहू हे, शादी हो चल दिस, वो आथे गलत बोलत हे, तहू तोला संवासना पड़ही बेटी, कइसे बोलथस ते? अब हमर घर ले तोला दे दे, उही तोर, हे नी, दई ददा घर हे, सास ससुर के सेवा कर, उही तोर परिवार हे। हमन आए के जुवार जाबो, जाए के जुवार जाबो। ये अइसे समझाना चाहिए, त कहाँ पाबे आजकल, फोन करबे रे। हम आधा रात के आबो, दुखई घर ला दे देन ते हमर बेटी ल तना ना करत रही का। ओमे जीवन नी बने ददा, बिगड़ जाही, मैं बता दे। तो बेटी बहू ल संस्कार दो, शादी हो गया तेला जीवन में, हे ना, वो दुख ल झेलही तब तो जीवन बसही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की।